आज एकर ना अपन मन सब्जी बनाबो, ठीक है। हिरन और वो का हरे, कोकड़ा है त का है रे? गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। आज सुबह उठ के मैं भिड़े रहे हूँ ये ड्राइंग ला बनाए बर, जेकर आउटलाइन देत हों। एक ठो कालिक हरे, जो एकर विकराल रूप ला देखे ल मिलही आप मन ला। बहुत ही सुंदर ड्राइंग बनने वाला है, तो बने रहो वीडियो में। और चलो अभी चलथन अपन मन हा वो घर, वो घर ले गरवा मन ला लाथन अपन बरदी में, खेत के आथन। Are you ready guys? तैयार है जाए बर? अउ ते हा भगाए बर तैयार हस? हाँ, ते तैयार रथस। एक बे गुल्लू चेक ना रे। ज्यादा समझ आथे बे, बैठे भर ला आओ का रे, कर दे। चल ला जाए तो दौड़ के ला जा रे गुल्लू, लाबे रे। बछरू ल धर के लाबे, जा। दौड़ के जाओ दोनों भाई, छेक के लाओ। ए, ए, बिचुम रे, बिचुम रे, बिचुम रे। मतलब पहुंचाथन यही कर, वापस चलथन अपन मन घर। तू खाना खाथन अभी, तू खाबे? खाथस बस कि खाथस भी? खा दे, खा दे, लील दे, लील दे, लील दे। हो गे? ये नहीं खा, मोला खावन देना रे। तो पड़ा हूँ ऐसे ना। तो यहाँ पे देख सकते हो गाइस, मैं पेरा ला के दे दे हूँ, मस्त बैठ के अभी चुगलत हे, खाली पीली। अब खटिया के नेवार मन ला चुगले, ओकर से बने हे, एकर बैठ के चुपचाप अपन काम में भिड़े हे, ठीक है नी? अभी अच्छा लगत नहीं आप मन ला? कैसे जी, अच्छा लगत नहीं आप मन ला? खाना देव, खाना खाबे? ले पेरा खाते पहली। हाँ। का रे गुल्लू, आ दिल्ला रे, आनंद मुसेर तो रही कर बदक ला खाबो रे बना के रे, हिरन ला, हिरन ला दे मोला। ओकर ले ज्यादा ते ह कूदत हस बे। आज एकर ना अपन मन सब्जी बनाबो, ठीक है। हिरन और वो का हरे, कोकड़ा है त का है रे? मजूर है का रे? हाँ, मजूर, मजूर। हाँ, एकर आज सब्जी पकही, ठीक है एकर। खाते बे? खाते, पूछो गुल्लू ल, खाते ना रे? हाँ, खाते। हाँ, उही कला टंगरी ल मारबो साले ल उही ला। हाँ, वो गुल्लू पूछी ल खाही, ते मुड़ी ल खाबे, मैं टंगरी ल खाहूँ, ठीक है? हाँ। हाँ, पिए के मंगा लेबे तोर ददा ल, ठीक है? चखना में कुकुर रही, विधे। ता धिन्न के, धिन्न के, धिन्न। ये अब एकर मुँह से ठीक है। चलो ना बे, कैसे करते तुमन? टंगरी धर के। ये याद देखी। याद देख, याद देख। ए, बनाबो रे, एकर टंगरी काट के रे सब्जी रे, ये दे, बढ़िया, आज तो गरम पानी म उसलना हे ला, और पूरा खर्री नीस के। चल बाबा, धर गा, चल, एल बनाबो आज, है, ठीक है? हाँ, काट ओकर टोटल मसक, मसक ओकर टोटल है। वो आधे रोक चालू कर दी। ए दाई। गाइस, एक झन महापुरुष आए जो भिड़े हुए अभी तक के फ्री फायर में। कर लिए जुगाड़ करके ला हों एनर्जी जाम, जो ला खा के खेलही फुल। अबे, ये, गजब बेइज्जती। अबे आओ ना बे, अरे। देख रे, तहूँ देख ना रे, हाँस ना रे, आज रे, आज रे, आज। गाइस, अभी 3:30 हो गए हे और मौसम भी काफी चेंज हो गए हे। पल भर में मौसम बदल के अपन मुख मोड़ लिस हे डहन बर, देख सकते हो पूरा कारी बदर छावत हे। आथे रे। कम से कम भात खाए, रोटी लेते लेते वक्त। तो देख सकते हो गरवा मन के आगमन हो गए। जहाज आगे चला जा। वहाँ कर जाके छेकत हो तो वो लोग काला देखत थे, पता नहीं। लाना है, कोठना में डालना ओला। लो गाइस, चाय वाय बनाथन, अब पीथन चाय वाय। दूध मैं रखा हूँ ऊपर में। लो, चाय पीथन। चल बता, काकर ज्यादा है चाय? चल देख, बहुत बात करत रहत ना, चाय पी के देख। देख, काकर बड़े गिलास हो, काकर चाय ज्यादा है। हमारे पास है। अरे, कुछ नहीं है तोर हा। चाय पत्ती ज्यादा है का हमर चाय में? हमर में शक्कर ज्यादा है गा। चाय पत्ती महंगा है शक्कर अभी। चल, कौन पहली पीथे बाबा? काकर आगू पीस। ते आगू पिए त तोर जल्दी सिरा गे, मैं ह पाछू पिए हूँ त मोर जल्दी कहाँ सिरही? त का का ज्यादा रहिथे तेल पर? त मोर ज्यादा रही त मोर देरी से पुरही नहीं का? त ज्यादा मतलब तोर रहथे जी। हम पिए कम रहथे। वाह। हाँ। देख काकर पहली सिराही? हमारा। मोरा। तो में चाय पत्ती। तो चाय पत्ती तो लोग नहीं थोड़ा सा। चलो गाइस, अभी करथन अपन मन ड्राइंग, जो आगे के बचे हे ओकर आउटलाइन ला आगे के ला देथन। और ये प्रिंट तो निकालना रहिस हे, जो कि अभी खुले नहीं है, क्लोज है दुकान हा, तो फिर काली देखबो, शाम तक के निकालबो। अभी रात में जाके अपन मन प्रिंट, फिर ओला देख के अपन मोबाइल में रिकॉर्डिंग करके अपन बनाबो। तो अभी बैठे बैठे मैं कुछ इतना आउटलाइन कर, इतना खतरनाक है, तो फिर बने के बाद कितना खतरनाक दिखही, आप मन ह वीडियो में देखत रहो। और वो चैनल में इसी प्रकार से अपन मया दुलार बनाए रहो और ओला सब्सक्राइब कर ले रहो। मस्त मस्त वीडियो आने वाला है, तो इसी प्रकार से नेक्स्ट ब्लॉग के साथ मिलबो। ये ब्लॉग ला यहीं पे खत्म करथन और मिलथन कल नेक्स्ट ब्लॉग के साथ। तो thank you for watching, bye.